गुड मॉर्निंग, राम राम भाई सारा नै। मेरे छोटे से मिनी व्लॉग में आप सभी का स्वागत है। और भाई सुबह सुबह लाग रही हूँ आज गोस्यां नै ठाण, क्योंकि राह करणा था, थोड़ा गोबर पाथ द्यूँ और तो मन्नै कुरड़ी में बगा दिया, क्योंकि कई दिन हो गए, कदे तो राम बरसण लाग ज्या है अर कदे खुल ज्या है, राह नी हो रहा था कित्ते। आड़ै भी न्यू पाथूं हूँ मैं, यो पक्का है, इस मारे भूंड ना लागेंगे, परली साइड भूंड लागे थे, इस मारे आड़ै पाथूं मैं। अर ना तो आड़ै डंगर बंध्या करै म्हारे सारी हाण। तम भी न्यू सोचते होगे आड़ै तम खोर पे गोबर पाथ ल्यो, रेली साइड, परली साइड तम भैंसां नै बांध ल्यो हो। तो दोनों साइड करवा राखे हमने, इसमें कड़े घलवा राखे हैं, उरली साइड भी डांगर बंध ज्या, परली साइड भी बंध ज्या है। और फिर समीर का पापा नै बोला, मैं नवा दूंगा भैंस और तू पाथ ले गोबर, बखत तै काम हो जाएगा, घाम घणा हो जाएगा कसूता। तो फिर समीर का जूस बनाणा था, मतलब केले का जूस बनाणा था। समीर जाओगा फिर स्कूल में, इतने यो भी आ गया था, न्यू बोला, मम्मी जल्दी जूस बना दे और मैं इतना नहा लूँ। मका ठीक सै भाई, इतना तू नहा ले, जोत ला ले और इतना मैं तेरा बना दूँ जूस, तेरे खातर बना दूँ जूस, जूस बना के तेरे खातर धर दूंगी तगाजे तै। तो भाई समीर भी जा लिया था स्कूल में, फिर मन्नै झाड़ू पोछा सारा निमटा के कती भाई रोटी नहीं पोई थी मन्नै आज सुबह। मका रोटी बाद में खावांगे। तो समीर का पापा बोले, कुछ काम सै कागजां का, चाल मेरी गेला चालणे हैं, तन्नै दस्तखत करणे हैं। मका चाल तै लांडा ला ले, मका 2 मिनट रुक जा, एक बार कवाड़ कूड़ बंद कर दूँ और मका चाल चालांगे। तो भाई इन्नै काढ़ ली फिर बाइक और मन्नै ठा ली है पॉलीथीन और भाई सरक लिए हैं दो फारे में मारेगा मका जाए रोए मका तू। तो फिर भाई उड़े तै आके हमने रोटी राटी खा के फिर मेरी ढब्बण का फोन आ गया। वा बोली अक चाल, एक बार सोनिया मेरे साथ चालणा पड़ेगा, मका कित? ब्यूटी पार्लर। मका रोज की रोज मन्नै उड़ै खड़ी राखिए तू। बोली ना, मन्नै जाणा है, तू बैठ जी उड़ै चाल के। मका चलो भाई मैं चालती हूँ। तो फिर वा थ्रेडिंग बनवाण लाग रही है और मैं बैठी हूँ भाई आड़ै आराम तै फरमा रही हूँ। और फिर दोपहर का टाइम हो गया था और मन्नै आके घरां चाय बना ली और मेरी एक सहेली घर पर आ रही थी, भाई उसके साथ मैं बात करण लाग गई। बात करती करती मैं चाय पीण लाग रही थी और भाई बातां में इतना स्वाद आ जा है और चाय में स्वाद आ जा है इतना, बूझो मतना बस कती जमा। तो उसके हुंकारे भरे गई, या बात है बेबे, वा बात सै। मका कोई बात नहीं, मका जी जितनी ये चलता रहा करे मका, ठीक है ना। तो भाई हमने खूब ढेर सारी बात करी और फिर बात कर कर चाय पी के और मन्नै ला दिया लांडा डांगरां कान्या। भाई डांगरां कान्या आई तो बाखर बुखर मिलाण लाग रही थी, तो देखो कितना भूंडा तूफान आ गया कती। मन्नै देख्या बाहर आके, मका कदे तूड़ा तो ना उड़ जाएगा, पर तूड़ा ढक ढाक राख्या था, पर पल्ली पल्ली सब कुछ उड़ रहा था। न्यू नहीं बेरा कित पल्ली पड़ी है, कित कुर्सी पड़ी है, समझ में बात नहीं आ रही थी। अर अड़ंगा पड़ा था बहुत कसूता, देखिए पल्ली पड़ी है, देख कुर्सी पड़ी है, मतलब एक इसा तूफान आ जा कई बार ज्यूकर सब कुछ उड़ा ले गया। इसा ही तूफान भाई एक जिंदगी में आया करे, कई बार किसी की जिंदगी में आया तो बताइयो, क्योंकि इसा हो जाए कती सब कुछ खत्म हो गया। पर फिर वो तूफान भाई साबत उम्र नहीं रहता, वो तूफान रुक्या भी करे कई बार। इसा नहीं है कि वो चले जाएगा वो तूफान। तो भाई इसा ही तूफान जिंदगी में भी आ जा रहा है, इसा ही तूफान भाई घर में भी आ जाया करे, बाहर भी आ जाया करे। तो उस तूफान का डट जा, इसा कुछ समाधान करणा चाहिए। ठीक है, आंधी तूफान तो चलते रहेंगे भाई। अपने डांगरां का काम कर लिया, बाखर बुखर मिला दिया, उन पाछा काढूंगी धार और फिर भाज के मन्नै धरे गोसे गासे, क्योंकि बूंद आ गई थी। मका क्यों सूखे साखे गोस्यां का नाश करया, मका न्यू कर ठा ले गोस्यां नै अर भीतर धर दे। तो फिर भाई अपने गोस्यां नै संगवा के धरण लाग रही हूँ। या मेरी कीमती खजाना, मतलब यो मेरा कीमती खजाना है और इसनै संभाल के नहीं रखूँगी तो फिर फ़ायदा क्या है। भाज रही हूँ कती कसूती ढाला। और देख लो भाई, ये मेरी मेहनत हो सारा दिन की, तम कह दो हो भाई के करा, टक्कर मारा है के वीडियो बनाए जा है, इसी कोई बात नहीं है। फिर मन्नै लागी भूख थोड़ी सी, मन्नै तिस भी लाग रही थी, मैं पानी पी लूँ पहला। फिर मन्नै पिया एक गिलास पानी और फिर मेरे हाथ लाग गए भाई केले। समीर का पापा ल्या रहा था केले और आम। मका जूस जास तो कित बनाऊँगी मैं, मका केला ही खा लियो। न्यू बोला जूस बनाऊँ के तेरे खातर, समीर ती भी बनाऊँ। मैं बोली मका ना, मैं तो एक केला ही खा कर तन बजा लूँगी, मन्नै जरूरत ना तेरे जूस जास की। फिर भाई फिर आगी मैं, फिर इन्नै मार राखे थे चोथ और मोटे मोटे, एक गेल तो पहला गेर दी थी, एक गेल फिर ठा ली मन्नै। मका ले इसनै कुरड़ी पै गेर के आऊँ मैं, पाथूं पूथूं कोई ना कती भी आज। फिर भाई सारा काम घेर का निमटा के फिर मैं आगी घर पे। फिर बनाई भाई आलू शिमला मिर्च की सब्जी। और मन्नै भाई आलू शिमला मिर्च की सब्जी बहुत अच्छी लाग्या करे, तो सब्जी की तैयारी हो रही है फुल। और किस किस नै अच्छी लाग्या करे, कमेंट करके बता दियो भाई आलू शिमला मिर्च की सब्जी। और फिर उसके बाद भाई चून चान बे कर फिर बनावांगे गर्मा गर्म रोटी। शाम नै भाई गर्मी तो बहुत कसूती हो जा, पर के करै, रसोई में बड़न का काम तो कोन्या, फिर भी करणा पड़ै है। फिर भाई खा पी कर हम पड़ गए खाटां में, अर लाइट भाज रही हो, अर लाइट आवै नी मका, एसी आले कमरे में लोट रहे हैं। कोई नून घूम रहा है, कोई नून घूम रहा है, कोई जूस ठा रहा है, और मैं लोटी लोटी इनकी वीडियो बनाण लाग रही हूँ। अर भाई सारे जणे की मीटिंग चल रही थी, कोई किम्मे कह था, कोई किम्मे कह था म्हारै, और मैं पड़ी पड़ी इनकी सुणन लाग रही थी। इसनै घणी गर्मी लागै थी, क्यूकर